पिलाने खुशी की बड़ चॉकलेट माल एमतिया माल चारि पांचटा लेके धोकी बड़ मुठा करी गोळेई देते आंठू जाए माल हो पाद जाए पड़ी 5-10 मिनिट जाइछि बापा न कुंडे आरंभ होला अरे निदिवन कुंडे काटे हो देखे देखे माल भीतर सब जाक चॉकलेट भीतर खाली एटिकी डालो पिंपुड़ी ता परदिन 250 खाली घिओ मधे मराई तो सेई दिन चॉकलेट माल जे दबो गोळेई देबी बेकारे ताली दे काई ना कारे पिंपुड़ी दो अरे तुमर छुआ बड़ गले खाइ लोके हमर छोटिया छोटिया छुआ खा अरे ओमलाई खाइ मोको आनंद पालो भली खाए ना आ चॉकलेट से खाइ कोनी कोना तो गुस्सा खाइ अरे घना तो कोई बड़ो पिला बसई देई डोंगा ऊपर भगवान बामन को बळी राजा द्वार को जिवे ब्राह्मण पिला माने डाकिले रहि जा मूर्ख कोई बड़ो मूर्ख क्यों गलो कोई दे आमे जाति श्रेष्ठ ब्राह्मण तू हमको पारी करनी अरे हमो पॉकेट रे घोड़े दियोना कारण आमे देई पान ए बागेरा बागोरा बागेरा ओरेरी पैसा पाहुले ना तुम्हें गोटे काम कर ना भी कहबो क्या आखिरे पाहुले चारोला नाही तोमे ताकू डोंगा ऊपर काहे की केउतो छुआ तू बसेलु देखो के दस कोई बड़ो पिला हाथ जोड़ी आकला बसेई ओडे ड्राइवर के गाड़ी चलई की गला बेले जदी चिन्हा ड्राइवर के देखा हुए से ड्राइवर को गाड़ी रे उठेला बेले ड्राइवर कोन ताकू पैसा मागिवो अरे ना ना सेदा जाति भाइयो ओडे गौर कोठो आउले गौर कोड जदी दिगे दही खाइबा पाई दही दिगे नबो से कोन ताकू पैसा मागिवो नहीं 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 सेदा जाति भाई ओटे बारी को छुआ को जदी ओटे बारी को छुआ सेलुन रे खियर कर लो ताले से बारी को क्या कोन ताकू टंका मागिवो नहीं मागिबोनी सेदा जाति भाई ओटे ब्राह्मण को जदी जाई आउलोरे ब्राह्मण द्वार रे श्राद्ध पके देला
সে তাকে কোন দক্ষিণা মাগিব না না সেটা জাতি ভাই বসেই আমি বুঝি পারিল বড় তুই বাগেরাটা ডোঙ্গা উপরে কালিতে বসি সে পরে আমার জাতি ভাই আরে না কেউ তো পিলাটা আমাকে বানবো মুখে হাত বলু সে মোর জাতি ভাই হে বসেই হে ব্রাহ্মণ ये तो जाती भाई नहीं अरे कोई प्रमाण वाला सर्टिफिकेट आपको देबो तांगा नवे मामे ब्राह्मण पिला विचार करे एक सर्टिफिकेट लागी दबा या कास्ट सर्टिफिकेट नेकी रखी दबा पाखरे बड़ी राजा दान दे लागे सर्टिफिकेट देखे राखे राजा এইটা ব্রাহ্মণ পিলানো কেউ দছ ये तो जाती भाई ये सर्टिफिकेट आपको दे दे শুনিব সে কেমতি মো জাতি ভাই ये केमी तो जाती भाई को পালা জগতের পালা গায়ক পালা জগত বরিষ্ঠ কলা বসু आगे आगे কবিবঞ্জুর বসু যদি লঙ্ঘাঙ্গা আজি জগতের পালাওয়ালা গুলাক সব পশু হয়ে যেতাম बाबा পালা জগতକୁ বঞ্চাইলে অবিভক্ত কটক জিলার যোগ্য পুଅ কবিবঞ্জুর বসু ଆଉ ଅବିଭକ୍ତ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାରେ ଗୋଟିଏ ଯୋଗ୍ୟ ପୁଅ ଗାୟକ କେଶରୀ ଉଦୟନାଥ ରଥଶର୍ମା आगे ତାଙ୍କ ଯୋଗୁ ହିଁ ପାଲା ବଞ୍ଚିଛି ଯୋଗୀ आगे କହିଲା କେଉଟ ଛୁଆ କହିଲା ଶୁଣ ବସେଇ ଇଏ କେମିତି ମୋ ଜାତି ଛୁଆ ମୋର ଜାଲ ସିନା ମୋର ଜାଲ ସିନା ଇଏ ସୁତାରେ ତିଆରି ଇଏ ତା ଜାଲ ଜଗତ ମାୟା ତା ଜାଲ ଜଗତ ଓ ମାୟା ମୋର ଜାଲ বাবা বাবা বারে কি সুন্দর নির্যাস बाबा কেউটো ছুয়া কইলা হে মুসলিম ମୋ ଜାଲଟା ସିନା ମୁଁ ସୂତାରେ ତିଆରି କରିଛି ହେଲେ ତା ଜାଲଟା ମାୟାରୁ ପୋକ ଜାଲ ମୋ ଜାଲଟା ସିନା ଆଖିକି ଦେଖାଯାଏ ତା ଜାଲ ଆଖିକି ଦେଖାଯାଏନି ବ୍ରାହ୍ମଣ ଗଙ୍ଗା ନଦୀ ଭିତରେ ମୁଁ ମୀନ ବୋଲେ ମାଛ ମାରେ କିନ୍ତୁ ତା ଜାଲ ଭିତରେ ଛୋଟିଆ ମାଛ ପଡ଼ିବେନି ତା ଜାଲରେ ପଡ଼ନ୍ତି ମନରୁ ପୋକ ମୀନ ହେଉଛି ମୁଁ ଜାତିରେ ଧୀବର ସିଏ ବି ଜାତିରେ ଧୀବର ଧୀ ବୋଲେ ଜ୍ଞାନ ଶ୍ରେଷ୍ଠ ବର ଝିଅ ସାମଗ୍ରୀ ସବୁରେ ଉଦାର ଧୀ ପ୍ରବଚ ତସ୍ରତ ତୁଆର୍ଣ୍ଣ ଉପମା ଭାରତୀ ଦିଆ ବୋବରା ଦୀପାଦି ଧୀ ଦେଶା ହରିଦି ଧୀ ହରିଦାନି ବେଶ୍ୱର ମୁଁ ଜାତିରେ ଧୀବର ସିଏ ଜାତିରେ ଧୀବର ମୁଁ ମାଛ ମାଇଲା ବେଳେ ବେଳେ ମୋ ଜାଲରୁ ମାଛ ଖସିକି ପଳାଏ
যেতে কৌশলে টাকি ঝিলে হেলে মিন্ন কুগির পারি भगवान नारायण को ये जहाँ देखी दोइबो जहाँ तुझा एवा काही पसंद हो दोइबो जहाँ तुझा देखी काहकु धनी करिछि तो काहकु गरीब किए चक्षुष्मान तो किए अंध भगवान नारायण ब्राह्मण द्वार रे जाई पहुंचिले ठिया हे कि चतुर्वेद गाइले केमती गाइले या लावण्य गुष्ठ मात्रम जगत वसति दिलकम पुस्तक वर्णमाला बाजीगला राजा कानरे विंध्यारानी पाखरे पलंक उपरे सोई ढाला राजा ओला के चारिबे तो गान तो लागिए केमिति आराम हनो मुहुर मुहु हेई दौड़ी आइला बोली राजा रे धनो देखि देला मानो बामन कर रूप केमिति आ उपरि অতো শ্রী কুসুম শ্যাম অতো শ্রী কুসুম শ্যাম অরবিন্দ ছবি রাজন মন ধূপ মধুবানে सुवर्ण पात्रे हीरा लीला मूर्ति मानिक सबुआनी
গোসাই মূল রাজ্যরে দরিদ্র নিয়োগ সেই না না এর বুড়াকো দরকার নাই না কন্তর দরকার না ভো ভো বলি রাজা তব কীর্তি সুতুয়া হে রাজা বলি তম কীর্তিকে শ্রবণ করি আয়ামি গোলক পুরী বহু দীর্ঘ লাগে এতে রাত্রু ধাইকি আসিস କିଛି ଇଚ୍ଛା ନାହିଁ ସବୁ ରାଜା ଦେହି ଦାନ ପ୍ରଦାସ୍ୟ ତ୍ରିପାଦ ମୋହି ମୋର କିଛି ଦରକାର ନାହିଁ ତିନି ପାଦ ଭୂମି ଦରକାର ରାଜା ଶଙ୍ଖରେ ଜଳ ପୁରୀ ଟେକିଲା ବେଳେ ରାଜା ବଳି शुक्राचार्य गुरुदेव मना कले कले नाई रे झियो नीटा कपटी ब्राह्मण कपटिया ब्राह्मण को किछि दबनी नाई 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 काहे ना ये तीन पाद लागी ये धातिनी वो जो गाय को धातिनी लो जे रासे गाय को बोला धातिनी दीदी उठी जोगारो धातिनी उठी जोगारो राम भाई को हुसो हां ये बड़ा भाई को बोले ये पता बन गया बड़ा बड़ा तीन शिष्य ये बड़ा जल्दी पाएगा बोला धातिनी उठी जोगारो ভগিরে শ্যাম সুন্দর ভগবান কৃষ্ণ কেড়ে সুন্দর এলে কোন তিনি যদি শঙ্কু নাম কইবার বিশ্বমিত্র তৈরি করা স্বর্গ সেটা উঠে কইলা স্বর্গ বলি না দিলে অধা স্বর্গ ও লাগতে কুহানি ছকরে ডারে জানবা তো দিব না কুহানি ছকরে ডারে জানবা তো বাস্তবিক প্রভৃত রে দিতে লাগে ধারণা जोठिके आपण जुआरे गाड़ी लेके जाम तो जदि 300 के रास्ता रे पहिले बावला जाई परिबेनी पड़छि नाही 400 को 500 को 700 को जाई हो हां 300 के जागा की भारी भी पड़ हां किसा हारी पड़ो बातो की तो को तीनटा जोदन राखि दो सेदिन मनिष सफा एळु तिनि जीवन मुजानिउ बाबू बड़ प्रमाद शुक्राचार्य कले दान दे हेले मा विंध्या कहि बसु साहित्य कइले बोलंती विंध्या रानी बियंती सुळ पानी जा पादरे उतुमनास ब्रह्मांड भांड दरस सचित्र पुरंदर से प्रभु करुणा निधिया श्री रानी लई যদি জানি আমি সে নারায়ণ আসিস দৃষ্টি তো তার কিছু আর স্বর্গরে উড়বা কোন বিশ্ব ব্রহ্মাণ্ডর সেবক হব স্বামী মুক্তম যাচ্ছি রে রাত্রি ভাগ বাবা বাবা
পাদেই পমম্বর পুরহ দ্বীপম মর্ত্যম ভূতয়ে গোটাই পাদ স্বর্গ গোটাই পাদ পাতাল বামন কইলে আর 3 নম্বর পাদ বলি কইলা তোর 3 নম্বর পাদ দেখে দিলে ওদের বাহারিলা না ভূ পরিজন যে ভূমি ওপারি বিশ্ব করুণা না হিজে সরুণা ভীমুন্ডারু বাহারলা লাউ বলছ পাদে তো সর্বকু দেলি পাদে মর্ত্যকু দেলি আউ বলছ আমার কোন কি কোলা যাহা ঢিলা বাকি তবে সবু দেলি ডাকিলা নারায়ণ ওলা প্রভু তু তো জানিস পরমর অহংকার এই স্বর্গরে রাজা হওয়াকে চাহুଥିଲି ମୋ ଜୀବନର ସର୍ବସ୍ୱ ସବୁତର ନଷ୍ଟ ହେଲା ତୁ କଣ ଜାଣିଛୁ ନା ତୁ କି ନ ଜାଣୁ ହରି চাপি দেওয়ার ব্যাপার তিনিটা পাদ ব্রহ্মাণ্ডং সত্রদণ্ডং শতধূতি ভবনং ভূর্ভুবো নারদণ্ড ছৌরি লৌকিকদণ্ড অক্ষরদণ্ড সরিতপতি কাঞ্চি কুদণ্ড জ্যোতিষ্প্রাক্ষদণ্ড ত্রিভুবন বিজয়ী স্তম্ভদণ্ড নিধিদণ্ড শ্রেয় উভয় ক্রমশ বিবিধ বিচরতে দোষীনা কারদণ্ড সেই দোষীମାନଙ୍କର সেই পাপীମାନଙ୍କର কারদণ্ড যমদণ্ড স্বরূপ সেই ভগবান নারায়ণ বামনଙ୍କର 3 নম্বর পাদটি আଜି উদ্ভূত আবার বুদ্ধবরিতাମାନଙ୍କର তারা ভীতি করতাম জবান মহোদয়ଙ୍କର ଆଉ ମାନସିକ କଲା ଉଦ୍ୟୋଗତା ସନ୍ତାନଟିର ସର୍ବସ୍ତିନି କାଳ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ବିଧାନ କରନ୍ତୁ ସର୍ବେ ଗୁଣ ପରମ ଆନନ୍ଦେ ଗୋପାଳ ହରେ ହରେ